करोना काळांतू आम्ही कशे दीस काढले हे मुखावेल पिढीक कोळका म्हणून हो सांगू प्रयत्न. 2020 आयलो चायना दाखून करोना. लॉकडाऊन जाल्ले, कोणाकय भायर वचा जायना. स्कूल बंद, कॉलेज बंद, ऑफिस बंद, हॉटेल बंद. मार्गारी एक मनीस दिसना. पार्लर बंद. केसांक तू डाई ना, फेशियल ना, बायल मनशालो गुर्तू मेळना. दादल्याले तोंडार वाडले शेविंग आणि बँका अकाउंटांतू उणे जात गेले सेविंग. बायल बामणाली शिकली कापणी काडूक, बामूण शिकलो घरकडचे कोयर पुसप आणि आयदन घासूक. ह्या करोनान प्रत्येक धुवन खावच्या शिकयले, घरकडेची रांदप करून जेवच्या शिकयले. देवाल्या प्रार्थना केली, काड पिवन पिवन अबकी आयली जिवा. वग्गी एक वॅक्सीन येऊ रे देवा. आमक लागले पिशे प्रत्येक धुवचे. दुधाचे साबणाचे पॅकेट साबणा न धुवचे. तिखशे मिठशे जावक आशिल्ले झडक्या रांदये जेवण नुत खावच्या शिकले ती. दाळी तोय शीत आणि घरकड केल्ले खाण. चेडू शिकले ती घरांतून काम अनेक. तांगेले जाय दिसाक तांनी घरकड केल्ले ओरियो बिस्किटा केक. जाल्लो आमकां अभ्यासू मास्क घालचो, हात धुवचो, स्टीम घेवचो, हून उदक पिवचो. शिंकी खांकी तापू येना तशी जिवा जागृत करचो. फॅमिली व्हॅल्यू शिकयले करोनान. दुड्डू भांगर चेडू बाळ लेखतले कांय ना प्रयोजन. कडे वेळेरी लागीं कोणे नातिले समाज बांधवांनी भट्टा हाणू पुरा कार्य केले. फुडे मोबायलार खेळू बसल्यारी बिश्टायतलेली आवस बापूसू मोबायलारी चेडू वाल शिक्षण घेतले. या करोनान आमकां मस्त पुरय शिकयले. मंगल कार्य व्हालडीक मुंजीचे जाल्ले चंदायेरी स्वल्प खर्चाचे. ऑनलाईन भजन बुद्धिमत्तेक प्रोत्साहन दिल्ली हे करोनान. अशी वो करोना. करोना करोना ओ करोना, वर्ष जाल्ले येवन इत्या वचना.